नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे बोज़दार वॾा खां ख़बर ॾींदा हलूं त बोज़दार वॾा भरिसां दरगाह हादी हुसैन शाह जी चौदीवारी फर्शबंदी ऐं मेन गेट जो कम गुज़िर 6 महीने खां रोड़े जो शिकार ठेकेदार ग़ाइब दरगाह मतोवली समेत अक़ीदतमंदन जो दरगाह अॻियां एहतजाज मुज़ाहिरो एहतजाज कंदड़ मतोवली फ़कीर मैदान ख़ासकेली दरबान ख़ासकेली ज़ुल्फ़कार ख़ासकेली ज़मीर हुसैन ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त टाउन चेयरमैन बोज़दार वॾा इमदाद रिंद चौधारी मेन गेट ऐं फर्शबंदी जो टेंडर करायो हो, जंहिं ते ठेकेदार हंधड़ कम अध में छॾी गायब थी वियो। 6 महीना गुज़रण बावजूद ठेकेदार नज़र ई न आयो। हिन वधीक चयो त असां टाउन चेयरमैन बोज़दार वॾा ॾे पंध करे थकिजी पिया आहियूं, पर हू मुंहुं सां जवाब ॾियण लाइ राज़ी कोन। हिन वधीक चयो त दरगाह खे मेन गेट न हुअण सबबि रोलू कुतनि ऐं ॿिया जानवर अंदर काई पवनि था। हिन इल्ज़ाम हणंदे चयो त टाउन चेयरमैन ऐं ठेकेदार मिली भग करे दरगाह जे कम जे लाइ मिलियल रक़म हड़प करे विया आहिनि। हिननि आला इख्तियारनि खां मुतालबो कयो त दरगाह जो रहियल कम मुकमल कराए अक़ीदतमंदनि तोड़े ॻोठनि जी परेशानी ख़त्म कई वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।